वो ये नहीं आया। का? ये देते हैं। का? ये ना। का? संगवारी हो, एक बाजार से लाड़ू लाए हबन, पहिली के जो लाड़ू रहय अभी। ये गुनगुन नोनी के छट्ठी होथे। सपना में देखे रहे हो। तो हनुमान जी सोचथे, मैं काहे करें? जय जोहार गा। जय जोहार, जय जोहार। देखो, गाँव के संगवारी हो, अभी 5:30 बज गे, इतना ज्यादा घाम हे कि पूछ मत, भारी घाम हे संगवारी हो। अउ अभी हमन ह जावत हन बाजार। देखो आप मन एती देखो, कतना सूर्य के रोशनी इतना पड़त हे पूरा। ई डहर ले जाबो, बाजार जाथन संगवारी हो आज एदे, है ना, आज रविवार हरे त बाजार जाथन। तो चलो आप मन ला बाजार के नजारा, वैसे जानथो हमर गाँव बाजार ला, है नी? चल रे, कहाँ से आगे वो उदाई? ये है रामधेरी बेटी हमारे घर। आलू बस। चलो, एक संगवारी हो जाबो। ओकर संगवारी हो हमन लेथन अभी भिंडी, भिंडी हे, 20 रुपया किलो खाथे, आप मन के नहीं है, नहीं है। संगवारी हो, हमर गांव में भिंडी के जो रेट हे, वो हे 20 रुपया किलो। आप मन के डहर कतना हे, तेला बताहू कमेंट करके। कुछ दिन पहिली बहुत ज्यादा रेट चढ़े हुए रिहिस हवे, जब टमाटर के रेट बढ़े रिहिस त ना, लेकिन अब थोड़ा साग मन के रेट ह सस्ताइस हवय। मुरई, जा मुरई, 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 मुरई। भिंडी कैसे है वो? भिंडी, भिंडी। इसको दिखाओ, इसको दिखाओ, इसको। 20 रुपया किलो। 1 किलो लेबो। मुरई है 20 रुपया, ढेंस 20 रुपया। ये मैं लेके हूँ। अउ मुरई के कीमत ह घलो हवय 20 रुपया किलो, ढेंस के कीमत घलो हे 20 रुपया किलो। उही ढेंस ह जब गर्मी के दिन रथे ना, तो 60, 70, 80 रथे, जहाँ तक 100 भी रहिथे संगवारी हो। तो सब समय के कीमत हरे संगवारी हो, समय समय में सबके रेट बढ़थे घटथे। भिंडी के रुपया किलो? ले डरेन भाई हम, कैसन यहाँ पर होड़ रहे हो, बड़े वाला। 20 रुपया। टमाटर कैसे है भैया? यहाँ नहीं? 30। ओकर कतना कहाँ? टमाटर ह हमर गांव में हे 30 रुपया किलो। आप मन के गांव में कतना हे, वहू ला बताहू। भाई, काय वो नहीं, वो नहीं है। कहाँ दे? मिर्चा थे बे, हम कर देबे। मिर्चा थे वो बाड़ी में। हाँ। वादे मन जाथे त दे देथे। ए, धो दे, इन्ने कर दत बेचे लाए रथ तेला। ले नहीं है, करिस कबे ते कर ले दे। ए दे, दाई ह ना संगवारी हो, जब भी आथो बाजार, तब भी कुछ ना कुछ जोर ही देथे। आधा किलो दे। मिर्चा जोर दी। ये दे। वो कहाँ की तो भाजी है? हमारी भाजी। हमारी भाजी क्यों? तोरो बनात हो। गोल्डी जय जोहार। तो संगवारी हो, गोल्डी भी रोज की तरह आज भी बैठे हैं बेचे बर। का का धरे गोल्डी बता? सब देख सकते हैं। जो भी मटेरियल है, ये आलू नहीं ना, नहीं ना, बता देंगे पहले। लाना चाहिए। चल, हम आलू। चलिए, आ गया। अदरक, अदरक तो करहा मांगा होई में जाना। सस्ता है, 10 के दे। अरे वाह, बने सस्ता हो गया। अउ का, मुनगा नहीं धरे हो भैया, मैं मुनगा धरना। धरना। वो हाथ आती है। हाँ? अभी हमन ह लेवत हन मुनगा, मुनगा हेबे कोई जगह 10 रुपया पाव हे, कोई जगह 15 रुपया पाव हे, कोई जगह 20 रुपया पाव हेबे। हो जाही, हो जाही आधा आधा किलो। दे। आखिरी में हमन ह लेवत हन खऊ खजानी, जेकर बिना बाजार ह पूरा नइ लागे संगवारी हो। जब तक घर में खऊ खजानी नइ लेगबे, तब तक बाजार जइसे नइ लगे। त अभी लेवत हन हमन ह खजानी। चुप रहो, इधर दबा, इधर। एक ठन खा सकथों, तान मोर भेल ला ते खा लेबे। नहीं? संगवारी हो, हमन फाइनली बाजार ले आ गेन, देख सकत हो, ये दे हमर झोला, ये दे बहुत गरू हो गे हे संगवारी हो। आज थोड़ा सस्ता रही, तेकर सेती झोला गरू हो गे हवे ना। ये दे, का का खास रे बता? गुपचुप, भेल, अउ दाबेली ले हस तो। अच्छा, घर में हे, घर में हे संगवारी हो। एम पानी पलोइस का रे? यहाँ तो एको कन पानी नइ रहिस हे। पलावत होही, हाँ। संगवारी हो, पानी नइ गिरत ना, तो पूरा खेत मन सुखत हवे। पता नहीं कब पानी गिरही ते। पानी गिरही ना, तब अच्छा होही एकदम। खेत मन पूरा सूख गे हे संगवारी हो। संगवारी हो, हमन आ गेन हमर घर मेर। अउ नमो भैया ह आज गे रिहिस हावे पाटन, शॉपिंग करके आए हवे, तइसे लागथे संगवारी हो। अउ ओती हमर बबा ह बाट जोहत हे कि मोर नतनीन कब खऊ लानत होही। ओ हद रे, नाते शर्ट नया पहिन ड्रेस रे। अभी लिस का रे? देखो दे। अरे नमो भैया के ना बात ही निराला रे भैया। ये दे हमर बबा संगवारी हो। जय राम बबा। खजानी देवो। देत हो बबा। दे, दे, दे भाई। ले ले। भाई, ये नहीं आया। का? ये दे दिया। का? ये ले। का? मैं पड़ा पड़ी। हाँ, पड़ा, पड़ा, पड़ा। पापड़ी कहाथे? हाँ? पापड़ी? हाँ? वाह, पापड़ी आज नहीं ला। जय जोहार वो। पापड़ी कहते हैं। पापड़ी कहाँ? पापड़ी कहाँ आज नहीं ले हमें, पापड़ी अउ नहीं है। हाँ? हाँ? एकर भांचा हा वो। पिए बर बुलात रहा। नेतू हा? हाँ, भेजबे कि नहीं भेजो तो था, फालतू। चल भेजो, वो तो अपन है। बने लागत हे? हाँ, हाँ। आई? हाँ, हाँ। हाँ, हमर बबा आज खुश हे संगवारी हो, नहीं जानो काबर खुश हे ते। काबर नहीं है। आई? खुश हस आज? फेर उहिच कपड़ा ल पहिन डरिस या, आज वे हा काचे उहिच कपड़ा ल पहिनथे हा। पिए डारे हस का हा? पी डारे हस? नहीं पिए, नहीं पिए, नहीं पिए हे, नहीं पिए हे। संगवारी हो, त हमन आ गेन फाइनली घर। अउ नमो नारायण इतना कन शॉपिंग करके आ हे, वहा दे आते रे नमो। आहा, मोर गुगली, मोर सोनिया, मोर बबली, मोर लल्ली, मोर पल्ली। ओए गल्ली, ओ बल्ली, इधर देख लल्ला। अरे, वहाँ दे अभी फिलहाल ओकर ध्यान झोला में हे रे दद्दा। हाँ, आते ही झपट्टा मारे ल धर लिस। ये देखो संगवारी हो, ये दे। हाँ, नोहरे। एला अभीच लिस संगवारी हो, ये दे, अउ पहिलीच ले पहिन रिस। ए, देख, कैसे। भाजी पाला लानबे त आके। अभी रांधू चेज भाजी ना। है? मस्त। ए हा खवाही कि केकर ध्यान ला देख तो पहिली। वो दे। केस वेस रे रुआ जच सुपना। संगवारी हो, नमो मन हा कपड़ा ले बर गे रिहिस, त यहाँ देखो, गुनगुन नोनी के नया फ्रॉक ला हे संगवारी हो, एकदम मस्त दिखत हे। ये गुनगुन नोनी के नया फ्रॉक। ये दे गुनगुन, तोर नया फ्रॉक कैसे पहिन दे? माटी पूछा है, माटी। कौन है? साधना? सरस्वती? आय। सब जानथे संगवारी हो। ये दे, ये मस्त दिखत हे वो साड़ी हे, ये दे भाभी के साड़ी हरे, ये दे कमरछठ के, लेकिन कमरछठ बर नी सिलाए रहा है, का पता। अउ का हरे हे? नमो नारायण के का? वाह, नमो नारायण के चड्डा, अउ ऊपर के नी लिखा? अच्छा, ये नमो नारायण के चड्डा हरे संगवारी हो। अउ एक ठन पैंट ला खद्दर बना दिस सब इसे पहिन के। ये तोर बर कपड़ा, नमो बर कपड़ा, संगवारी हो। आई 20 उतर गे हे अभी। ए दे, मस्त दिखत संगवारी हो नोनी कपड़ा, कई दिखी नोनी हे हमर। हमारी बार एक मुखा है, तो करसन पर लाल बताई लाती, तब कुछ नहीं होती थी यार। संगवारी हो, ए बाजार से लाड़ू लाए हबन। पहिली के जो लाड़ू रहाय, अभी भी याद हे मोला, जब माँ मन ह बाजार जाए ना, त ऐसे ऐसे लावे, ऐसे ऐसे। अउ अभी ए दे, ए हरे लाड़ू संगवारी हो, मुर्रा लाड़ू बहुत पसंद है, लेकिन बहुत खाथे नहीं है ना। गुनगुन मन भी खावा। लड़का या लड़की जाओ। बहुत अच्छा है। अभी रांधो ना। 20 रुपया का नाम है। हरीश में, सरस्वती में। अच्छा, देखइया, ग्राहक। ग्राहक, हाँ। तो चलो संगवारी हो, जो भी हो सब, जो भी सब्सक्राइबर भाई बहनी होहू, कमेंट करहू, त हमन जान डरहू, हैं? कोन हरे जे ह भाभी से मिले रहिसे, ते ह कमेंट करहू। तकरे जैसे, अब हाँ, आज का साग रांधबे? चेच भाजी। चेच भाजी रांधबो संगवारी हो आज। अभी मैं ह जाहूँ रामायण ठउर में ना, तो हो सकथे तो वहाँ के दृश्य दिखाहूँ। आज आखिरी हरे हमर गांव के रामायण के। आज आखिरी है? हो सकत है, मोला लगथे। माई गुड़िया बेटी, ए देखो। लल्ली कैसे लगा है रेडियो लेके ऊपर नीचे ना? वो नाम मात्र रेडियो लगे है संगवारी हो हमर गांव में। कोनो आवाज नहीं आए ऊपर ना। नहीं आए, नाम मात्र हरे। नारायण, नारायण। वो कहे रिहिस कि लंका नगरी जलने वाला है, कोई नहीं बाचे। हाँ, यहाँ घर कुरिया में। ये गुनगुन नोनी के छट्ठी होथे। सपना में देखे नहीं हो कि। तो हनुमान जी सोचथे, मैं काहीच करे नहीं हूँ। मान लो जब कोई बेतरा कहाथे, देखे जब तो अभी आ देखो। तो कहे के तात्पर्य ये, बहुत से ज्योतिषाचार्य मन जानथे, कुछ ज्ञानी मन। अब ओकरे सेती एक चीज ला किहिसे, कोन हा? ये, खुद भगवान ये, भोलेनाथ हा। उमा कहौं अनुभव मैं अपना, सत हरि भजन जगत सब सपना। अपन अपन। अउ एक चीज एकर साथ में फेर पिरोय रहिसे गोस्वामी तुलसीदास जी महाराज, जामवंत के वचन सुहाय। जय श्री राम। जय श्री राम। तो संगवारी हो, आज ना हमर गांव के आखिरी विसर्जन होइसे रामायण के, गांव के नहीं संगवारी हो, सावन वाला जो रामायण बंटत रहिस ओकर आखिरी होइसे। 9 दिन ले पूरा बैठिस लगातार। देखो सब झन सहयोग दिस एमे, इतना झन हेवे एदे। जय जोहार गा। जय जोहार। जय जोहार। देखो, गांव के सब्बो झन गुरुजन मन हा, त अभी आखिरी होगे, त अब सब झन अब घर जाही अउ सब्बो झन प्रसाद वरसाद पा डरिसे। त चलो आज के वीडियो ल इही कर समाप्त करथन संगवारी हो। देखो सब झन हे, चलो। चलो।